आई हमने के देश के आजादी खतरा जब लड़ाई भई तो वो चंपारण जिला से शुरुआत भई, जहाँ से जिया जिगर जी बनी। कि लोगवा करताटे, कि लोगवा अरे करताटे झूठ बड़ाइए भैया। कि लोगवा अरे करताटे झूठ बड़ाइए भैया। तो पहिले भइल जिला चंपारण से लड़ाई भैया। तो पहिले भइल जिला चंपारण से लड़ाई भैया। लोगवा करताटे, क्या बात, कि लोगवा करताटे तना बड़ाई भैया। लोगवा करताटे तना बड़ाई भैया। तो पहिले भइल जिला चंपारण से लड़ाई भैया। तो पहिले भइल जिला चंपारण से लड़ाई भैया। वाह, क्या बात है, क्या बात है। बहुत सारे लोग आप जान दे। देश आजाद होके से पहले बलिया जिला 24 घंटा पहले आजाद हो चुका रहे, लेकिन सबसे पहले शुरुआत वो चंपारण जिला से भई जाए। कवि के भाव बा कि कितना वीर दिहल जान अशोक बन गईले महान। हमने के हिंदुस्तान के कोना में रुआ जाके पूछी कि अशोक सम्राट के हो, तो लोग कही का हिंद देश का प्यारा झंडा ऊंचा सदा रहेगा। क्या बात है, ऊंचा सदा रहेगा, झंडा ऊंचा सदा रहेगा। सबके पता बा कि कितना वीर दिहल जान अशोक बन गईले महान। क्या बात है, हे और का कि उन पर करी का, कि उन पर करी हम के तना बड़ाई भैया। उन पर करी हम के तना बड़ाई भैया। तो पहिले भइल जिला चंपारण से लड़ाई भैया। तो पहिले भइल जिला चंपारण से लड़ाई भैया। चलौले भालाया मूर्ति वीर कुंवर सिंह लड़ते लड़ते अपन प्राण त्याग दिले, लेकिन हमने के हिंदुस्तान के शान के कमी ना कैले।
कियारा रहले कुंवर वीर चलौले भालाया उर्ती पूरा भोजपुर के कि पूरा भोजपुर के दिहाल जगाइए भैया पूरा भोजपुर के दिहाल जगाइए भैया तो पहले भइल जिला चंपारण से लड़ाइए भैया पहले भइल जिला चंपारण से लड़ाइए भैया जाओ ए विजय शंकर भैया सुरेश नागरी संजय भैया हो लगा राज स्टूडियो के माध्यम से पहले भइल जिला चंपारण से लड़ाई भैया पहले भइल जिला चंपारण से लड़ाई भैया पहले भइल जिला